अस्सलाम वालेकुम व्यूअर्स असलम व्यवर्स तीया प्रोग्राम बहरान क्लिनिक बहाना क्लिनिकों डॉक्टर फारूक तालपुर प्रोग्राम की शुरुआत भिटाई साई ज अमर सैटसा तघा ही सघा थे जि वेजन व्यूअर्स अज चौवी मार्च ए चौवी मार्च इन हवा से पूरी दुनिया में ट्यूबरक्लोसिस या टीबी जो आलमी दिहाड़ो सेलिब्रेट किया पो वे सेलिब्रेशन में जो स्लोगन है टीबी के सेलिब्रेट करने जो उहो स्लोगन कहिड़ो आहे हिन वक़्तु दुनिया सॼी में टीबी जी छा सूरत हाल आहे केतिरा केसिस पूरी दुनिया में आहिनि ऐं गॾोगॾु गड़ असां इहो बि ॾिसंदासीं त पाकिस्तान में ट्यूबरक्लोसिस जी सूरत हाल आहे उहा केतिरी आहे केतिरा एम डी आर केसिस आहिनि असां वटि ट्यूबरक्लोसिस में ट्यूबरक्लोसिस जी ट्रीटमेंट जे लाइ किथे किथे उहा सहूलियत मौजूदु आहे ऐं गॾोगॾु प्रोग्राम डॉट्स शुरू थियो उन डॉट्स जी ट्यूबरक्लोसिस जी, जी में केतिरी अहमियत आहे अॼु इन हवाले सां गुफ़्तगु कंदासीं छाकाणि त पूरी दुनिया में ट्यूब क्लोसिस जो आलमी ॾिआरो सेलिब्रेट कयो पियो वञे इन खां अलावा हिकिड़ी अहम जेका ख़बर आहे उहा तव्हां ताईं शेयर करणु ज़रूरी थो सम्झां त अलहम लाकिस्तान में कोविड नाइंटीन नाग जे हवाले सां पोयनि ॿिनि ॾींहंनि खां का बि मोटेलिटी यानी का बि डेथ कान थी आहे ऐं हिन सिचुएशन इहा आहे जेका केसिस हिक खां घटि आहे सो so, इन में असांजी जेका जदोजहिद आहे असांजे महारान टेलीविज़न जी जेका का काविश ऐं कोशिशि आहे अवेयरनेस पहुचाइण जी जेका कोशिशि आहे सिंध गॉर्मेंट प्रोविंशल गॉर्मेंट पाकिस्तान जी सेंट्रल गॉर्मेंट बाक़ी इदारनि डब्ल्यू एच ओ जे तरफ़ां जेका कोशिश ऐं काविश थी आहे इन हवाले सां त कोविड नाइंटीन जी जेतिरी कमी थी सघे उहा करे सघिजे त अलहमिला पाकिस्तान इन में कामयाबी हासिलु करे चुको आहे ऐं हिन वक़्तु जेका सूरत आल आहे तव्हांखे ॿुधायमि त हिक रेशो आहे पॉज़िटिव केसिस जो ऐं पोयंनि ॿिनि ॾींहंनि पाकिस्तान में कोविड जे करे डेथ कोन थी आहे सो इन हवाले सां गुफ़्तगु कंदासीं त कहिड़ियूं कोशिशूं अञा वठण ज़रूरत आहे गॾोगॾु कोविड नाइंटीन जी हिकिड़ी ॿी जेका मुहिम आहे चोॾहनि ॾींहनि जी उहा शुरू थी वई सिंध गोमेंट जे तर्फ़ां त हिननि चोॾहनि ॾींहंनि में पाकिस्तान जे हर माण्हूअ खे जिनि जी उमिरि साल खां मथे आहे उनखे कोविड नाइंटीन जी वैक्सीन लॻाई वेंदी ताकी हू कोविड नाइंटीन मां पंहिंजो पाण खे मुकमल तौर ते छॾाए सघनि सो इन हवाले सां अॼु ॿ टॉपिक आहिनि हिकिड़ो त ट्यूबक्लोसिस जो आलमी ॾिहाड़ो ऐं कोविड नाइनटीन मुंहिंजे जो तारीफ़ु तव्हां सां कराए छॾिया राइट हैंड ते वेठल प्रोफेसर डॉक्टर सैन बक्श इन प्रोग्राम में मुलाकात थिए थे तुम्हें सुठी खबर समझा तो, तो पंजाब प्रोग्राम पा कर चुका तो कर चुका दफा है पंजाब प्रोग्राम की अवेयरनेस जो हुकूमत पाकिस्तान ए आवाम और कुदरत जो भी शुक्र है जो उन हिन हेॾे सारी वबा खे कंहिं हदि ताईं ज़बरदस्तु लॻाम ॾिनो आहे पर तॾहिं बि असांखे एहतियात वैक्सीन ऐं साइंस ते इतबार करिणो एस ओ पीस ते अमल करिणो पवंदो थैंक्यू वेरी मच तव्हां असां सां गॾु आहियो असां तव्हांखे प्रोग्राम में दिलि जी गहराइनि सां भली कार था चऊं बिल्कुलु साईं सां गॾु कुर्सी हिन वक़्तु ख़ाली आहे ऐं हिन कुर्सी ते असां सां गॾु हूंदा इनशा ब्रेक खां पोइ डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर लाला जाफर पठान डॉक्टर लाला जाफर पठान आ, हैदराबाद से जो तालुक़ पी सजी तालीम उन्होंने हैदराबाद में हासिल कई डॉक्टर थ मुख्तलिफ़ हॉस्पिटल्स में खिदमतू दींदा रहा न रुगो हैदराबाद से उन्होंने तालुक बल्कि हैदराबाद के आवाम से भरपूर तान ऐं उन्हनि सां उन्हनि जो तालुक़ु आहे सो असां सां गॾु इनशा ताला ब्रेक खां ब्रेक खां पोइ गुफ़्तगु कंदासीं तेसिताईं असां हलूं हुसैन बक्षा तव्हां थोरो वल्ड टी बी डे जी ॻाल्हि त कई पर सिंधी में इन जा नाला ॿुधाइणु तमामु ज़रूरी आहिनि असांजी पंहिंजी ॿोली आहे महिरीवी सिंधी ॿोली जी बि ख़िदमत करे थो कल्चर जी बि ख़िदमत करे थोरी नाला तव्हां ॿुधायो जो हा उहो हिकिड़ो सिल उनजो नालो आहे ऐं ॿियो तपे दिक बि उन चवन खे चवनि था ऐं कंहिं हदि ताईं इन खे माण्हू जेको आहे सो हिकिड़ी वॾी बीमारी जो बि नालो ॾींदा आहिनि त इहा का वॾी बीमारी आहे ऐं ॿुधाइण खां थोरो पर सिल तपे दि उर्दू मंझि बि इहे नाला सिंधी मंझि बि इहे नाला सिल इन जे करे माण्हुनि नालो इन जो रखियो जो इंसान जो फिफड़ हिकिड़ो स्पंज वांगुरु नरम हिकिड़ी पर जॾहिं हीअ बीमारी थिए थी ऐं उहो जरासीम जेको अॻे त ख़बर कोन हुई त इहो जरासीम जे करे आहे या छाजे करे आहे पर चोवी मार्च अरिड़हं सौ ॿियासी यानी तक़रीबन सवा सौ साल खनि अॻु में ऐं सदी ऐं हींअर पाण तक़रीबन हिकु सौ चालीह साल हिनखे थी जो साइंसदान हो उनजो नालो हुओ रॉबर्ट काक ठीकु जंहिंखे अंग्रेज़ी में सी سی एच ओ सी کے लिखंदा لکھنا ہے इन کاکس जी बीमारी बि चवंदा ہے जेके तव्हां बाराड़ी जा डॉक्टर्स चवंदा आहिनि ठीकु आहे उन पहिरें दफ़ा इहो जरासीम ॾिसी ऐं ॿुधायो त मूं हीउ जरासीम लधो आहे ऐं उनजो नालो पोइ माइक्रोबैक्टियम ट्यूबरक्लोसिस रखियो वियो ठीकु इन सां मिलंदड़ जुलंदड़ु अॻे सिल जो जेको आहे माइको बैक्टीरियम लेपरी उहो बि इन सां मिलंदड़ झुलंदड़ु आहे ऐं इहे ॿ अहिड़ियूं बीमारियूं हुयूं जिन दुनिया में हमेशह माण्हुनि खे हिकिड़ी ख़ासि परेशानी में रखियो असांजी सिंधी ॿोली में ऐं इलाही सारियुनि फिल्मनि जो बि जेको एंड नॉवलनि जो थींदो हुओ उन में हीरोइन खे या हीरो खे आख़िरि में टी बी थींदी हुई ऐं पोइ खंघी खंगी आख़िरी हुनजी जेको पसाउ आहे ऐं अहिड़े नमूने सां असां वटि जहां आरा नॉविल मशहूरु आहे सिंधी exactly. ॿोली जो उन मंझि बि इन जो ई ज़िक्र आहे त तव्हां ईअं सम्झो थी हिकिड़ी अफ़सानवी हिकिड़ी इंसानी ऐं हिकिड़ी तारीख़ी त इहो बि हाणे साइन साबित कयो आहे त मिसर में जेके ममीज़ आहिनि या जेके बुत रखियल आहिनि फिरोननि जा उन्हनि वञा बि हिकिड़े फिरोन जे बुत खे उन जे करंघे मंझि जॾहिं उनजी टेस्ट कई वई त उन मज़ा ई माइक्रो बैक्टीरियम जा उहे जेके रिमेंस आहिनि उहे मिलिया आहिनि ऐं जानवरनि मंझि बि हाणे आर्कॉलॉजी जी साइंस इहो ॿुधायो आहे त इहा बीमारी जानवरनि में बि आहे ऐं असां वटि जेके ख़ासि तौर ते काव आहे या जेके असां गऊं चऊं एमल्स जेके असां ऐं ॿियनि में बि इहा बीमारी ऐं पखियुनि मंझि बि जंहिंखे असां एवियन चुबरक्लोसिस चऊं था हिनखे बोवाईन क्रुबरक्लोसिस चऊं था ईअं <laughs> सम्झो त रुॻो हिननि वणनि गुलनि फुलनि खे ई बीमारी कान्हे बाक़ी इंसाननि पखियुनि पर ख़ासि तौर ते इंसाननि जे फिफड़नि ते जॾहिं हिन बीमारी जो असरु थिए थो त पोइ उते साह खणण जी सूरत में फैलिजे अॼु बि हैदराबाद में वल्ड टी बी डे ते हुकूमत सिंध ऐं टी बी डायरेक्टोरेट वारनि प्रोग्राम कयो ऐं उतां ई अचां पियो स्पीकर जिते बि हवा आहे उते टी बी पहुची सघे कोविड बि हिकिड़ो ड्रॉपलेट इन्फेक्शन आहे हीउ बि हिकिड़ो ड्रॉपलेट इन्फेक्शन जे ज़मरे में अचे थो हू वायरस आहे आर एन ए वायरस माइक्रो बै्टियम टलोसिस आहे यानी बैक्टीरिया बैक्टीरिया जो मतिलबु इहो थियो त इहे उहे जरासीम आहिनि जेके आम अखि सां असां नथा ॾिसी सघूं तंहिंजे करे इलाही माण्हू उनखे जिननि भूतनि वामनि विसविसनि ऐं धागनि रूहानी दुनिया न वठी था वञनि पर साइंस एतिरो त साबित करे चुकी आहे जो हाणे उनजो इलाज आसानु ऐं अॼु त मूं जॾहिं ॾिठो पिए त इंसानी तारीख़ में एतिरो आसानु इलाजु टी बी जो कॾहिं बि न पैदा थियो आहे जॾहिं पाण हीअ प्रोग्राम करियूं ज़बरदस्तु सो गो की हीअ बीमारी पंहिंजी जाइ ते जीअं तव्हां ज़िक्र कयो त फ्राउन जी मम्मीनि मां बिन जा आसार मिलनि था त न रुगो हीअ पुराणी बीमारी आहे बल्कि कंहिं वक़्त में त हिन बीमारी खे जीअं अफ़साने तौरु इस्तेमालु कयो वेंदो त हाणे कंहिंखे आहे त हुनजे लाइ हुनखे ॾेखारिबो त हाणे हिनखे ट्यूबक्लोसिस या टीबी थी वई आहे पोइ कंहिं न कंहिं तरीक़े सां हुनखे एंड हुनजो जेको आहे सो डेथ ते वञे थींदो हुओ सो हिन वक़्तु सूरत हाल अहिड़ी कोन्हे जो इहा बीमारी इन हदि ताईं वञे ऐं जान वठे इन ते असां मज़ीद गुफ़्तगु कंदासीं वठूं था नंढी साई ऐं साई खां पोइ जल्दी मोटंदासीं ऐं असां चाहींदासीं त जेकॾहिं तव्हां असांजे प्रोग्राम में शामिलु थियणु चाहियो त टेलीफोन रस्ते तव्हां बि असां सां गॾु शामिल थी सघो था मिलूं था ब्रेक खां पोइ वेलकम बैक व्यूअर्स प्रोग्राम में नंढी साई खां पोइ दफ़ो ॿीहर हाज़िर आहियूं ऐं प्रोफेसर डॉक्टर हुसैन बख़्श कुलाची वयूं जीअं मूं ब्रेक खां पोइ असां सां डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर डॉक्टर लाला जाफ़र पठाणसो डॉक्टर लाला जाफर असां सां गॾु वेरी मच डॉक्टर लाला नो प्रॉब्लम अच्छा हाणे मूंखे अंदाज़ो आहे त तव्हां हिन अॼोके ॾींहं जे हवाले जो

बिल्कुलु त हिन माण्हू अची हुन खे साइंटिफिक रुख ॾिनो त वज़न जेको घटिजे थो हींअर बि तव्हां उस्ताद साहिब वेठा आहिनि त जिस्म वज़न घटिजण जा जेके टे वॾा रीज़न आहिनि दुनिया में उन्हनि मां अञा बि सिर जेको आहे सो उनखे जस ॾिबो त अॼोको ॾींहुं उन्हीअ जो ॾींहुं आहे ऐं उन्हीअ ॾींहं खे यादि करण लाइ ऐं उन सां गॾु गॾु पंहिंजी नालाइकनि खे साफ़ करण लाइ मां हमेशह ॻाल्हि सच कंदो आहियां

अञा बि सिर्फ़ु अठेतालीह फ़ीसद माण्हू बीमारी जो इलाज डॉट्स में कराइन था ऐं पंजाह फ़ीसद खां बि घटि ऐं ॿावंजाह खां वठी छावंजाहु फ़ीसद ताईं माण्हू माण्हुनि में उहो बीमारी फैलाइन पिया त उन खे इहो पंहिंजा यकीनी तौर ते असां कोविड में कमु कयोसीं त केॾा कान ते करे सघियासीं यार दोस्त अहिड़ा उस्ताद ऐं तव्हां सां इहे जेके डॉक्टर वेठा आहिनि गॾियासीं त असां इहो एॾे वफ़ाक़ कयो त घिटी घिटी घर घरु जॾहिं वेहॿो कोविड ते ॻाल्हाए ऐं थियो ईअं ई अलाह जे फल सां डोज़ थी विया सेकेंड मैम में हलिया विया आहियूं उहो सभु अलाह जी महिरबानी हुई पर अलफ़ाज़ आहे जागरता त उन जागरुता खे हलाइण लाइ बि पहुता आहियूं सुबुह खां वठी डोड़ियूं पिया त हर माण्हू खे इहो यादि ॾियारिजे त अगरि घर में पाड़े वारनि में दोस्तनि में यारियो दवाखांबो न हलाए पियो ख़ुदा हैदराबाद में वीह सेंटर खुलियल आहिनि अचो पंहिंजो तशख़ीस करायो ज़रूरी न आहे पर टीबी हुजे पर जेकर टीबी आहे ऐं जल्द डायग्नोस थी वेंदी त उन घर में थींदा छाकाणि जो ॿावंजाह चोवंजाह फ़ीस माण्हू साइलेंटली माण्हुनि में घुमनि पिया त उते इहा बीमारी इलाही वधाइजनि था अच्छा हाणे ज़ाहिरात ट्यूबोक्लोसिस मां जॾहिं इंट्रोडक्शन कराई त इहो बि चयो त हिन वक़्तु जेका कोविड जी सूरत हाल आहे हुन में अलहम लाही असां वटि जेका फ़ीसद जेका केसिस जी आहे उहा हिक खां नंबर वन नंबर टू इन खां वधीक मोर्टेलिटी रेट असां ज़ीरो ज़ीरो आहे सिंस लास्ट टू थ्री डेज़ न सो इन जे लाइ बि तव्हांखे इन अञा थोरो मज़बूत करण जे लाइ इन ते अञा थोरो कंट्रोल करण जे लाइ जेके तव्हांजा प्लैन्स आहिनि प्रोग्राम्स आहिनि उन हवाले सां चाहींदुसि त तव्हां साहिबु आऊं तव्हांजो इंते थोराए थो रहियो आहियां त तव्हां असांजे आवाज़ खे ॾाढे सलीस ऐं वॾे लेवल ते खणो था पिया ऐं असांखे हिन जी ज़रूरत आहे थैंक्यू आउं थो आहियां पंहिंजे सिंध हेल्थ डिपार्टमेंट ऐं ख़ासि तौर ते चीफ मिनिस्टर सिंध जो त जॾहिं हींअर असांखे एकी तारीख़ अचे वियो त सैकिंड डोज़ आणो छो त फस्ट डोज़ूज़ हिते वफ़ाक़ कयो त भई था कयूं पोइ <coughs> नी था कयूं त फाइनेंसी था कयूं तव्हां इन ॾींहं खां शुरू कयो अलाह जो वॾो अहसान थियो त असां चारि ॾींहंनि में रिकॉड जेको आहे सेकेंड डोज़ी टू था मथे हिकड़े ॾींहं सवा ॿ लख पुॼायूं ऐं जेको सेवनटी सिक्स सेवनटी सेवन हो हाणे एटी टू ते अची वियो आहे ऐं आऊं पक थो ॾियारियां पहिरीं बि तव्हांखे ॿुधायो त जंहिं रफ़्तार सां इहे टीमूं पंज सौ सतरि टीमुनि जी फाइनेंस कयो आहे पंज सौ सतरि टीमुनि में टे टे माण्हू आहिनि hmm. जेके सतरहां सौ चालीह ठहनि था <laughs> सिर्फ़ु इहो न हिक सौ पंद्रहं डॉक्टर्स आहिनि उन सां गॾु छह जेके आहिनि टी एस आहिनि माना हिकु सौ एकवीह डॉक्टर इन खां अलावा हे कोविड वारा डॉक्टर जेके मूं सां गॾु आया आहिनि अवां ऐं मां ऐं असांजी एडीएच जी टीम जेके बि आहे उहे मिलाए सभु जा सभु गॾु लॻायूं त घर घर उहो इन्हीअ ख़ुशी जे करे त जेको डेटा तव्हां ॿुधायो त जेका इन्फेक्टिविटी रेशो आहे उहो वन खां हेठि अची वियो डेथ रेशो हैदराबाद में को बि भरे त ज़िमेदारी पोइ असांजी थींदी ऐं उन्हनि माण्हुनि जी थींदी मां हमेशह चवंदो आहियां असांजी आहे असीं न पहुचूं पर जेकर पहुचूं ऐं हुन लिफ्ट न कराई वञे मुंहिंजी टीम मुंहिंजी इज़त न कई वञे छो त हू सिर्फ़ु तव्हां खे ऐं तव्हांजे ॿारनि खे बचाइण जे लाइ अचनि पिया ऐं जस आहे हैदराबाद जी आवाम खे ऐं चवां सलाम आहे त जिते जिते जंहिं गिटीअ वञूं पिया हाणे माण्हू मोटिवेट थी विया आहिनि हाणे असां इहो सोचियो आहे त टे चार बियूं बीमारियूं बि जंहिंमें मेज़ल्स डायरिया जीअं थी डायरिया जीअं ई ॻाल्हि थी कराची में छो त कॉलर ऐं असां रातो राति एमरजेंसी नॉफ़िस कई तमामु अस्पतालुनि <coughs> में <coughs> रातो राति बिस्तर मोया के ओ आर डी कॉर्न कॉर्नर्स चाहिया ऐं उहे पुॼायूं पर थी आहे ऐं कॉनरा जो को पेशंट हिते डायग्नोस न थियो आहे पर ते हूंदे बि हिते मौके जो फ़ाइदो खणंदे मां आवाम खे रिक्वेस्ट कंदुसि त पाणी उॿारे पीअनि ख़राबु पाणी खां बचनि रॉ पाणी खां बचो वञे ऐं जेको घर में पाणी पूरो थो कजे उनखे चङी तरह उॿारे

चेहरे से नजर अचे पी वरी ना ब्रेक में वह डॉक्टर कोलाची वरी का अजो के हर बाले ए, जो, वाले ऐबर क्लोस जो इन हवा से वही कुछ सवाल अड़ा आईन जो सेलिब्रेशन जो, जो, जो मकसद है जो मकसद इन स्लोगन है ब्रेक का प्रोग्रामी सल्दी तुम उठों अस रहो वेलकम बैक व्यूअर्स प्रोग्राम में नंढी साहेब खां पोइ हिकु दफ़ो ॿीहर हाज़िर आहियूं ऐं असां सां गॾु आहिनि असांजा मौजूद महिमान प्रोफेसर डॉक्टर सैसैन बख्श कोलाची डॉक्टर लाला जाफ़र पठाण साहिबु कोलाची साहिबु हीउ जेको सेलिब्रेशन आहे हिन साल जो ट्वंटी फोर्थ मार्च टू थाउज़ेंड ट्वंटी टू जो इन में स्लोगन छा आहे ट्यूबर क्लोसिस जे अवेयरनेस

पंहिंजी सिहत ऐं तंदुरुस्ती में असांखे बि असां सिहत ऐं तंदुरुस्ती त कुझु छाकाणि चुबरक्लोसिस जानवरनि ऐं पखियुनि जी बि पाण ॻाल्हि कईसीं त हिते कांगो वायरस बि हैदराबाद में लंपी वायरस डिज़ीज़ जेका आहे उहा बि ऐं कंहिं हदि ताईं नीपा वायरस इन्हनि चमड़नि में त असां तव्हांजे तवसुत आवाम खे ऐं जाफ़र साहिब खे गुज़ारिश कंदासीं त मुल्क आहे असांजा इलाही सारा माण्हू ऐं असांजी सूं सावक वण टिणु गुल फुल इन ज़रात सां साण आहिनि बेसिकली ज़रई आशिरो आहियूं त उन्हनि में इन्हनि सवला एहतियात जिते बि इहा पवे अख़बारनि में मीडिया ते वेझा असांजा तालक इस्पताल बी एच यू डी एच ओ जी ऑफिस कंट्रोल रूम त न रुगो असां कोविड ऐं ट्यूबर क्लोसिस ते ध्यानु ॾियूं पर ईंदड़ कुझु शयुनि खां बि असां आसानी सां बची सघूं था ऐं उन्हनि जे लाइ वधीक एहतियाती उपाउ एस ओ पीस हुकूमत अॻे ई ॿुधाए छॾिया आहिनि ऐं उहे जारी, जारी रखनि हाणे अचूं था त जेको स्लोगन आहे उहो आहे एंड टी बी इहो असां वटि बीमारी खे ख़तमु करण जो या हिकिड़ी रोकण जो हिकिड़ो हले पियो असां वटि पर उनसां गॾु हुननि इहो लिखियो आहे त इनवेस्ट मोर सेव्स लाइफ यानी इनवेस्टमेंट जो हिते मतिलबु आहे टाइम आहे रिसोर्सिस आहिनि ट्रेनिंग आहे वेन पावर असांजा इक्विपमेंट आहिनि पैसा आहिनि इहे सभु शयूं जेके आहिनि इन्हनि सभिनी खे ऐं ज़िंदगियुनि खे बचाइण जे लाइ इस्तेमालु करिणो इहो हिन जो, जो स्लोगन आहे ऐं एच ओ हर सालु इहो स्लोगन ॾींदो रहंदो आहे टी बी ते जेको ख़र्च हुकूमत करे पई उन में ख़ासि तौर ते जेको असां डाट्स जी तव्हां ॻाल्हि कई त थोरो डाट्स जे बारे में आऊं ॿुधाईंदो हलां त ही तकरीबन 1990 धारे डॉक्टर केराल स्टाइलबो Okay. चेक सलवाकिया yes. जो हो, वो फर्स्ट वर्ल्ड वार में कैदी hmm. थे के टीबी थी उन्हें टीबी माँ कें नमूने से ही बची निपतो वरी पढ़ियों कहीं यूनिवर्सिटी में डॉक्टर थो नवे धारे वर्ल्ड बैंक डॉक्टर स्टेलबो चेक आ, चेक सलवाकिया में ना, पर तंजानिया में okay. इन प्रोग्राम के स्टार्ट उन्म मज इन ये साबित त जेकॾहिं मरीज़ ही दवाऊं इस्तेमालु करे कंहिंजी निगरानी में चाहे उहो डॉक्टर हुजे या न हुजे त हू जेका डॉक्टर कॉक्स वारे दौर जी जेका ट्रीटमेंट हली उन चालीह सैकड़ो ताईं मरीज़ ठीक थिया थिए पर डाट्स जे करे असी खां बि वधीक जेके आहिनि यानी डबल ठीकु थियण शुरू थिया उन खां पोइ चीन जहिड़े मुल्क में इनखे टेस्ट कयो वियो ऐं एच ओ तक़रीबन ॿ छह अठ खां डाट्स असांजे में बि पहुची चुकी आहे ऐं हिन वक़्तु आउं सम्झां थो थरपार्कर हुजे जेकबाबाद हुजे तव्हांजो काछो हुजे लाड़ हुजे किथे बि तव्हां वेंदो त नंढनि नंढनि सेंटरनि में बि डाट्स प्रोग्राम जेको आहे सो डाट्स अख़र जी माना जेका आहे हूअ त अंग्रेज़ी में डाट्स जॾहिं असां लिखूं था त टुबको थिए थो पर हिते आहे डायरेक्टली ऑब्ज़र्वड ट्रीटमेंट कोर्स इन स्ट्रेटेजी आहे उन में पंच के एलिमेंट आहिनि जंहिंमें दवाउनि जी सप्लाए ऐं साइंटिफिक क्विक रिलाएबल डायग्नोस्टिक ऐं हुकूमत जी कमिटमेंट्स ऐं ॿियो जेको बि माण्हुनि जी अवेयरनेस ऐं रिसर्च इहे सभु शयूं उनमें शामिल आहिनि डॉक्टर right. साहिबु खे वधीक ख़बर आहे त टी बी जे लाइ असां वटि थोरा माण्हुनि में वहम विस्विस आहे या हिकिड़ा रिज़र्वेशन या जेके असां मिथ्स चऊं था या वहम चऊं था जा। मूं अॻे बि जा। चयो कोविड जे करे माण्हुनि जो साइंस ते डॉक्टरी ऐं साइंस तव्हांखे ख़बर आहे त कोविड में फ्रंट लाइन वर्कर्स जेके हुआ उन्हनि चाहे डॉक्टर हुआ चाहे असांजा पैरामेडिक्स हुआ हेल्थ वर्कर हुआ ज़िले जा माण्हू हुआ उन्हनि न उन कोविड सां वञी इस्पतालनि में ऐं मुक़ाबिलो चो ॿारहं ॿारहं चोवीह चोवीह कलाक उन्हनि खे ड्रेस पातल हुई जंहिं जून जुलाई में ऐं तक़रीबन असांजा इलाही सारा हेल्थ वर्कर्स उन्हनि पंहिंजूं क़ुर्बान कयूं शहीद थिया पर अॼु ॾींहं ताईं तव्हां ॾिसो त डॉक्टर इहो कोन चयो आहे ड्यूटी कोन कंदसि हिकिड़े बि इहो आउं, आउं पैरामेडिकल आहियां या आऊं हीउ कोन्ह कंदुसि ऐं उत्साह जागरता ऐं नओं एतबार साइंस ते मेडिकल साइंस ते पैदा थियो आहे उन डाट्स में छह जेके आहिनि से क़िस्म जूं हिकिड़ियूं दवाऊं आहिनि तमामु आसानु आहे जिते किथे उहे मिली थियूं वञनि उन में पहिरीं असां ॿिनि महीननि जे लाइ चारि दवाऊं हलायूं था ऐं पोइ वरी बाक़ी जेके चारि महीना आहिनि उहे ॿ दवाऊं हलनि था पर हाणे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाईंदो हलां त डॉक्टर अमीना जिंदाणी असांजी कराची जी या इस्माइली कम्यूनिटी जी आहे उन उणिवीह सौ सठि खां पूरी वेस्ट में अफ्रीका में ट्यूबरक्लोसिस ते कमु कयो आहे उहो हींअर आगा ख़ान ऐं शौकत ख़ान में बि तजुर्बो हले थो हाणे लॻे थो त इहा दवा छहनि महिननि जे बजाए चारि महीना थी वेंदी हली या उन खां बि थी वेंदी ऐं अॼु जेको असांजो में बी जी वैक्सीन ऐं गॾो गॾु गड़ जंहिंखे खंघि ज़ुकाम आहे ऐं हुनखे टी बी अञा पूरी सिम्पटम न आहे उन जे लाइ बि कुझु दवाऊं जेके आहिनि उहे तजवीज़ कयूं आहिनि जंहिंखे प्रिवेंशन चवनि था यानी तव्हां खे बीमारी कोन्हे पर जरासीम जो किथे न किथे असरु आहे तंहिंजे करे आउं समुझां थो त अॼु जे दौर में जेतिरो टीबी जे लाइ इलाजु मौजूदु आहे इंसानी तारीख़ में ऐं असांजे हिन साइंस जी, जी दुनिया में जॾहिं पाण प्रोग्राम कयूं पिया एतिरियूं सहूलियतूं जीन एक्सपट मशीन जेका ॿिनि कलाकनि में ऐं उन खां बि वधीक टेस्ट जे लाइ रुगो बलगम न पर ॿिया जेके जंहिंखे असां स्टूल चऊं था या पखानो चऊं था उन सां तव्हां डाइग्नोस त एॾियूं आसानियूं ऐं हिकु सौ ॾह मशीनूं हिन वक़्तु सिंध में आहिनि ऐं अॼु बि उहो ॿुधायो पियो ग्लोबल फंड वारे त लंडन या विलायत जे सहूलियतुनि जे जेतिरियूं सहूलियतूं सुबुह सिंध में आहिनि डॉक्टर लाला मूंखे इहो ॿुधायो त हिन वक़्तु जेका सिचुएशन आहे ट्यूबोक्लोसिस जी उन जे हवाले सां फैक्ट्स फिगर्स तव्हां ॾेई सघो त उहो उहो जेकॾहिं तव्हां ॿुधाए नंबर टू हिन जी उहे कहिड़ा आहिनि ऐं कॾहिं इहो पेशंट उनखे कोशिशि कजे त डॉक्टर पहिरीं त मां सहूलियतुनि जी ॻाल्हि कयां के केसेक्शन ॿुधायां हर टिनि महीननि खां पोइ हिकिड़ी मीटिंग थींदी आहे जेका तमामु स्टेक होल्डर वेही कंदा आहिनि ठीकु आहे उन क्वाटरली मीटिंग जे अंदरि अञा बि मूं खे पहिरीं बि चयो त जॾहिं असां मञीदासीं त कोताक आहियूं सही न आहियूं हज़ार खां यारहं सौ केस डायग्नोस थियनि था मौजूदु आहिनि जेके ऑन ट्रीटमेंट आहिनि हिन दुनिया में कहिड़ा ही कहिड़ा केस आहिनि आउं हमेशह चवंदो आहियां स्पेशलिस्ट या टी स्पेशलिस्ट चवंदो आहे त खंघि ॿिनि हफ़्तनि खां मथे चढ़े उहा तप हुन चकास थींदी ठीकु आहे शाम जो बुख़ार अचे पघर अचे वज़न किरे सपोज़नि खे चढ़ी थो वञे माण्हू हिते मुआशे करे परेशान कम ते निकिरी था वञनि छह हफ़्ता छह हफ़्ता हू ॾिसे

2022 जो जेको ॾिआरो आहे जेको ट्यूब जे लाइ पूरी दुनिया में आलमी ॾिहा ॾिआड़े जे तौर ते सेलिब्रेट कयो पियो वञे जेकी बि ॻाल्हियूं असांजे महिमाननि तां ताईं पहुचायूं उन्हनि में सिम्पल इहो ई आहे त इहे सभु फैसिलिटीज़ इहे सभु सहूलियतूं असांजे लाइ हिन पूरे सिंध में मौजूदु आहिनि ऐं हिन